ओ दिन कहत हे तेकर का होइस गा? ते तो हमला डौकी खोजे लेगहूँ कहत हस, कइसे नइ जात हस गा? मोर दिमाग खराब हो जाथे इसने, माँ कसम। अच्छा चुतिया बना के मोर बाप भारा लाने चल लेग गे अउ खेत लेग गे, देखबे तो वहाँ डौकी खोजे ल जाबो कहिके, अउ बीड़ू भाई कर घलो चुतिया बना देत हे गा। जाबो रे बेटा, जाबो रे, अभी कुछ दिन अउ रुकना रे, तहन इहे करबो, अभी धान पान मिंजबो तहन जाबो। मैं कुछु नइ जानों गा, मोर बर बाई होना, मैं नइ जानों, माँ कसम मोर दिमाग खराब हो जाही, नहीं घर के मैं आड़ी काड़ी नइ करहूँ। क्या बोल रहा है बीड़ू तुम लोग, आड़ी काड़ी क्या? घर तक पूरा सुना रहा है, क्या आड़ी काड़ी डौकी वौकी क्या बोल रहे थे तुम लोग? देख ना भाई बीड़ू, वो दिन तोर घर किहिस नहीं हे, मोर बर बाई खोजे ल जाबो, क्या जो नइ जाऊँ कहत, देख इसने मैं चुतिया बना बना के मोर भारा डहुरात हे। सुन न कका, लइका के तो शादी कर दे गा, कम से कम बेचारा एकरो शादी होही, लोग लइका ही, तब तो एक कनक शादी, हल्का शादी कर दे, ज्यादा नइ कर सकत ते, गरीबहा पार्टी वाला। ले तो शादी कर दूहूँ, लेकिन तुमन लाहू सब साग सब्जी, सबो चीज ला लाहू, पैसा इहाँ नइ हे, वो तुमन शादी के सूझे। वो दे फेर चुतिया बनात ना मोला, देख फेर ये मन ना इसने करही ना, त मैं बता दूँ, कुआं उआं में बूड़ दूहूँ, नहीं तो कोटना में बूड़ के मर दूहूँ, दिमाग खराब मत करे करो। अरे बीड़ू, इतनी सी बात को तुम लोग क्या कर रहे हो? क्या कुआं में बूड़ जाए, कोटना में बूड़ जाएगा? शादी हो गया ना, तेरा टेंशन मत ले। ला पंगवाना मंगता मतलब मंगता बीड़ू, कैसे बीड़ू बता भाई, तोर शादी हो गया ते बता, हैं? मोर शादी तो नइ करत रे भाई, माँ कसम, मोला तो कुछ समझे नहीं है, हैं? भगवान घलो चिन्हत नइ हे मोला, अतक दिन हो गए, चल तो अतक बड़े दिन बाद गए, एकरो शादी वादी हो जाही कि क्या? काली जुवार जाबो, तैयार रहू, बीड़ू ल घलो धर लेबे, यहू लेग जाबे, अउ गाड़ी बने पोंछ पाँछ के धो धुआ के रखबे। बाबू, वो नया वाला धरबो का, बुलेट ला धरबो तो भारी इंप्रेस हो जाही, मजा आही, है नहीं? बुलेट ला धरस है, सुलेट ला धरस, मैं नइ जानों मैं ह। काली गाड़ी ला धरहूँ अउ जाबो देखे बर, कतक सधास ना शादी करहूँ कहिके, समझ आ जाथे शादी का होथे तेला। अच्छा वाला देखबे बाबू मोर बर, एकदम मस्त अच्छा वाला, हैं? मैं बता दूँ हमें, अच्छा वाला घर देखबे। मत ले रे बीड़ू, मैं हूँ ना तेरे साथ, एक नंबर वाला बाई खोजेंगे तेरे लिए। फिर देखना शादी के बाद क्या होता है। एक बात का ही बीड़ू भाई, कनिहा कुबर ह टूट जाही रे बाबू, अभी कतक शादी शादी कहत हस ना, जब लोग लइका पिचका सब आही ना, त कतना काम करे लगथे ते जानत हस, अभी गोल्लर के घूमत हस, कुछु नइ जानत हस। हम सब ला देख लेबो, टेंशन नहीं, हम काम कर लेबो, हमर लइका बर भी काम कर लेबो, टेंशन मत लेना, हमला शादी बस करना है, बस बात खत्म। ठीक है, कल चलेंगे बीड़ू भाई, ठीक? बाबू, महूँ जात हूँ, गाड़ी वाड़ी धोए लगही।